त्रिसूर्या समप्रभा निर्विघ्नं कुर्मे देवा सर्वकार्येषु सर्वदा लक्षालिङ्गितवामाङ्गं सर्वसम्पत्प्रदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ओं श्रीं ह्रीं क्षौं ह्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्नमाम्यहं स्वाहा। रक्षालिङ्गितवामाङ्गं सर्वसम्पत्प्रदायकं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहे पीडितानां भक्तानाम् अभयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहे पीडितानां भक्तानाम् अभयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहे पीडितानां भक्तानाम् अभयप्रदं श्रीनरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये।